जय श्री कृष्ण। राधे राधे। स्वागत है आपका श्री मंत्र जाप चैनल में। आज हम प्रस्तुत कर रहे हैं माँ आदि लक्ष्मी का अत्यंत शक्तिशाली दरिद्रहरण मंत्र। यह दिव्य मंत्र आपके जीवन से सभी संकटों का नाश कर आपके घर परिवार में चल रही आर्थिक रुकावटों को नष्ट कर जीवन में धन, स्मृति, सुख, सौभाग्य और ऐश्वर्य का द्वार खोलने वाला है। माँ लक्ष्मी की कृपा से घर में लक्ष्मी स्थिरता आती है, आपके नौकरी व्यापार में प्रगति और उन्नति होती है, धन का अपव्यय रुकता है और संपूर्ण दरिद्रता का नाश होता है। मंत्र सुनते समय अपनी मनोकामना मन में धारण करें, आंखें बंद कर मन को शांत करें और सच्चे भाव से माँ लक्ष्मी का स्मरण करें। अगर आप चैनल पर नए हैं तो लाइक सब्सक्राइब जरूर करें और दोस्तों के साथ शेयर करना ना भूलें। कमेंट में जय माँ आदि लक्ष्मी लिखकर अपनी अर्जी उपस्थित करें। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्रीं नमः। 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 ओम ह्रीं श्रीं
क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः।
ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्रीं
नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं
ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं नमः। ॐ ह्रीं श्रीं